अरे मदा। हाँ भाई। थारे भाभी जेड़ी सुमाण लुगाई है ना, कोई किस्मत आला आदमी ने ही मिले। आ तो मारे कर्मा में लिख्योड़ी, लिख्योड़ी आ मान ले। अब राते री बात बताऊं तने। बता। राते काई वियो, हगळा घर का मां भेळू वेळू कर लियो, खाणो खाई लियो। पछे मैं थार भाभी ने ऑर्डर दियो, मैं कियो गरम पाणी कर दे फटाफट, हाथोहाथ कर दियो। रात रे तू गरम पाणी काई करतो रे? रात रा गरम पाणी मदा। अब यार हियाळो आए कोनी रे, ठंडा पाणी बर्तन थोड़ी धुपे। मैं कियो आपां गरम हूं ई धोवां। अरे कमीण, तने हमदी शर्म कोनी आई रे? रातू दाजी ने बाळ दिया। अरे दाजी ने काई बाळ दिया मदा, राते हियाळो अन्नापी पड़े, ओ ठंड अन्नापी। थार दाजी रे रे बोबाड़ा करे, अरे रे रे, कोई रजाई गरम कर दो, कोई रजाई गरम कर दो। जण तू तुळ चेप दे। मैं कितना करता दाजी। मदा। एक रे ना, एक बहुत बड़ी नहर बेवे। गांव का ठाकर सा घोड़ी हमें जाव्या। ठाकर सा आपाळो गाड दिखावण चक्कर में घोड़ी हमें ती उतर गया। मैं इनक्यों पार कर दे नाला ने। अपना कन घोड़ी है? हाँ। लगाम छूट गई। ठाकर सा बोला खांता ही जावे। पछे? पछे काई धगला पाड़े खेत रे मांयनूं ऊभी कोई जाटणी। बा जाट ने हेलो मारियो के यो हुणो काई फलाणिया रा पापा, दौड़ते ही आओ, बापड़ो ठाकर तीरे है, डूबे है। जाट दौड़तो ही आयो। ठाकर सा रे तो लाई लाई लागी। कियो बापड़ो किन कह दियो, तलवार काढ दी ठाकर सा पाणी रे मांयने। जाट ने ठा पड़ गई। कियो ठाकर सा बाहर आंता ही बाहर तीन पांच करना आई। कियो ठाकर सा हाथ बेरो नहीं हो, गेल से पिए, की बोल दे की चाहे तो कोनी। था तो बड़ा खाओ, बस खाओ। क्यों रे? काफी कोई कोनी काढे। अरे लीचूड़ा, रतन पटेल साहब डांगरी रात ठोके को लोकाई यो रे। मार जी बाळा में कोनी री, मदा चे मार खाई रे। क्यों रे? बठे काई संगत देवे संगतिया उड़ा। हाँ। एक लुगाई बैठी पेटी में, मैं कन बैठा श्रोतागण ने पूछ लियो। मैं कियो आ भैंस रिड़के ज्यूं कुण रिड़के, इन ओळखो काई? आंख्यां काढ पर और कियो मारी लुगाई है। ओहो। पछे? पछे कठे, तने ध्यान नी है, पछे कुंवाड़ियो थाका ही डांडा में जाणो। आपां बात परोटण री कोशिश करी। मैं कियो, अरे भाई साहब, कितो मस्त भजन गावे, इतो मस्त छोटू सिंह रावणा ही कोनी गावे। वो आवाज सुन ली तो रोई के रुलाई दिया, मैं संगत करो संत री, हाँ भी हेली गाय दीवी। इतो मस्त मस्त संगीतकार बैठा। थारी लुगाई तो बहुत प्यारो गावे, बस वो भजन लिखण वालो कमीण कुण, अभी हाथ कटवाई देणा चाहिए। एड़ा कोई लिखे, हगळो ही राग ने ऊंचा नीचा कराई दिया सुरा ने। एड़ा भजन, हाँ, एड़ा भजन लिखण वालो पसंद नहीं। आंख्यां काढ तो कियो भजन ही मैं ही लिखियो। पछे काई यो जो करना चाहिए।